जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। कैसे हो आप मन? आशा करत हों संगवारी हो आप मन स्वस्थ हो, मस्त हो, एकदम बढ़िया हो, हैप्पी हो। अभी शाम के बेरा हो गया हवे, तो मैं शाम से अभी वीडियो के शुरुआत करत हों संगवारी हो। बने रहो ब्लॉग में कंटिन्यू और पूरा देखू, लास्ट तक देखू, बिना स्किप करे देखू। तो चलो ब्लॉग ला शुरू करथन, है ना। मोला लागत रहिस बहुत ज़्यादा जोर से भूख, और मैं अपन पति देव ला फोन करहूँ करहूँ करके सोचत रहि गेंव, लेकिन करेच नहीं हों, कुछ मंगाहूँ खाए पिए करके। लेकिन वो ह ऊपर से पहिलीच आगे घर, कहीं गे रहिस तो, और मोर बर कुछ लाए रहिस, और जिही चीज़ ला मैं सोचत रहूँ ना कि वहीच ला लाइस, का लाइस, मैं बोलने वाला रहूँ कि मोला दाबेली ला देबे करके, और वो ह दाबेली ला के मोला दे दिस ए ले करके, तब मैं एकदम खुश हो गेंव। अरे वाह, मैं जे सोचत रहूँ मोर हाथ में आगे करके। तो मैं हा ठंडा होवत हे, तो काबर के वो लाइस तो थोड़ा सा ठंडा हो गइस, त मैं फिर से गरम करे हूँ, और आप मन से बातचीत करत करत फिर से ठंडा होत हे, मैं खा पी के मिलहूँ तब तक। एती चल, एती देख, देखो संगवारी हो, 15 अगस्त मनात हे, नहीं, 26 जनवरी जी। चलो चलो, माँ ह गाना गावत हे, दे करो। विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा। ए, पार्टी में जाए बर एकदम झमझम ले देख सकथो। ओदे नवा साड़ी निकाल रहे हे, ए भात धर के खवावत हे लइका ला। चलो चलथन किचन में। मोर चावल बन चुके हे, दाल भी बन चुके हे, लेकिन अभी सब्जी नहीं बने। तो चलो मैं फटाक से बना लेथों आगे कंटिन्यू खाना ला, काबर कि टाइम भी हो गए हे, 8:30 होने वाला है संगवारी हो। संगवारी हो, 8:30 बज गए, खाना पीना भी बन गए। अब खाना पीना खाबो। अउ माँ मन जावत हे पार्टी में, हे दे रेडी सेडी हो गए हे एकदम। कैसे दिखत हे कमेंट में बताहू। अउ कहाँ जात हे पार्टी में? भाटापारा। भाटापारा जात हे। अउ पापा भी हे ओदे, पापा भी रेडी हो, कहाँ से दिखो रे? पापा स्वेटर पहन के रेडी हो चुके हैं। तो कुछ बोल। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अच्छा। और आज बसंत पंचमी के और 26 जनवरी के बहुत बहुत बधाई हो। तो ठीक है, बने रहो ब्लॉग। आज संगवारी हो, मैं आ चुके हूँ अपन रूम में। रात भी बहुत हो चुके है, तो कल सुबह मिलथन। तब तक के लिए गुड नाइट, टाटा, बाय बाय, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गुड मॉर्निंग, राधे राधे। आज हरे नेक्स्ट डे, कल मैं ब्लॉग ला कंटिन्यू नहीं कर पाए रहूँ, तो आज शुरू करत हूँ फिर से, तो बने रहो ब्लॉग में। मिलथन, नहा धो के मैं रेडी हो चुके हूँ संगवारी हो, और अभी कुछ खाए नहीं हों, तो चलो सबसे पहली भगवान ला प्रणाम करथन, जल चढ़ाबो महादेव में, ओकर बाद मिलथन। सूर्या। संगवारी हो, तो सूर्यांश आगे मोर करा, वहू ह जल चढ़ाऊं कहिके परेशान करे लग गई, तो ओला भी गोद में उठा लेंव जल चढ़ाए बर, है ना। तो चलो आप मन आगे वीडियो में बने रहो और एंजॉय करो संगवारी हो। तो दे लइका ह जल चढ़ाऊं कहत हे, तो ओला चढ़ात हंव मैं जल महादेव में। तो आप मन भी प्रणाम कर लो भगवान ला, महादेव ला, है ना। आप सबके मनोकामना पूर्ण करे, हमेशा सुख समृद्धि बनाए संगवारी हो। और सूर्यांश बाबू भी कर दी जाए, तो चलो मैं अभी चढ़ा लेता हूँ जल ला, बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, तो चलो चलथन नीचे, भूख लागत हे, कुछ खाबो। हाँ, हाँ, नीचे में कोई नहीं है, है ना? तो का बने हे देखथन, चल के लाइट ऑन कर लेथों मैं। हाँ, तो का बने हे तेला दिखात हूँ आप मन करा संगवारी हो। हमर घर सब्जी, का सब्जी बने हे, कुछ सूखा सब्जी बने हे लगत हे। संगवारी हो, मैं आ चुके हूँ ऊपर में खाना वाना खा के। अभी धूप ला देखो कितना तेज हो गए। अब गर्मी के दिन आवत, थोड़ा थोड़ा पता चलत हे गर्मी के दिन आवत हे, है ना। तो गर्मी दिन आथे त नहीं, बहुत लाइट बंद होथे संगवारी हो, हमर गाँव बहुत परेशानी होथे। अउ अभी तो कुछ पता नहीं चले, ठंड के दिन में अच्छा लगथे अउ गर्मी दिन में हालत खराब हो जाथे, लाइट बंद होए के मारे हलाकान रथन हमन ह। आप मन के गाँव में होत होही त बताहू, हमर गाँव में तो बहुत होथे, पर ए साल के पता नहीं, लेकिन बाकी साल तो होत रहिस हे संगवारी हो। तो ठीक है, मैं आप मन ला थोड़ा देर बाद मिलहूँ, तब तक के लिए टाटा। संगवारी हो, शाम के बेरा हो गे अउ सूर्यांश वहा दे करा एकदम मस्ती कर। टीटो, चल उठ के आ, उठ के यहाँ से जल्दी आ, जल्दी, पानी से खेलत हो। मार पड़ही अब, मार पड़ही तोला। कैसे करा था? पिटान पड़े। वाह, वाह, वाह। चल उठ, उठ, उठ। देखे संगवारी हो, लइका मन हा। एक मिनट। सूर्यांश ह छपक छपक करत रहिस पानी में, शाम हो गे हवे, अउ ए पूरा बरी ल ही ह फेंक दे रहिस ओती बर। ती फेंके रहेस ना बरी ला? सही से बता। ई हरे, रुक तोर दादी ला आवन दे, बतावत हूँ। सबो बरी ले दे, दोकर फेंक दे रहिस पूरा। चल नीचे चल, चल नीचे, चल, चल नीचे चल। टकलू मुंडू चला। चल, चल, मैं आत हूँ बरी ल अंदर करके, हैं? ते उतर। एला अंदर कर देथन संगवारी हो, नहीं ते बेंदरा मन के मारे कहीं नहीं बाँचे। ए दई, ए दई, ए दई। देख के चल। वाह, नहीं ना बच्चा। ओ संगवारी हो, चलथन। ये देख, नीचे उतरिस हे, अउ देखो, ओकर लिए बने हे रेडी टू ईट के हलवा। नहीं खास? ये खाबे? मुड़ी ला हलावत हे। तो मैं किचन में आगे हूँ, नीचे आगे हूँ, पानी वानी भरा के अब पी लेथन थोड़ा सा चाय। और चाय एदे रखा है मोर, है ना, लेकिन चुपचाप पीथों। अब बहुत दिन बाद चाय के वीडियो बना हूँ मैं, हाँ, काबर की वीडियो मोर पति भी देखथे ना, तो चाय पिए से मना करथे, लेकिन मैं पी लेथों तब बोले। चाय तलब रथे एकदम। ओ, देख सकथो सूर्यांश ह, बड़े पापा कहाँ गे रिहिस त ओह कर ले आवत हे गाड़ी में बैठे बर। काय मजा आही तोला? ए दई, ए दई, मोर मोबाइल गिर गे रिहिस। जूम हो गया। का मजा आने वाला है अतनी दूर में? गाड़ी वाला जहुरिया गए थे। चल भाई के उतार, गाड़ी में बैठे त चालू नहीं होवत हे। चल उतार, चल। उतार नहीं करा। चल उतार भाई के, चालू नहीं होवत हे, बैठे त। 5 मिनट के मशक्कत के बाद। का हरे वो? क्या लाए है सूर्यांश? देखा, दे मोला दे। जाओ मांग के ला, हैं? एला मैं खाहूँ, जा तोर बर मांग के ला दूसरा वाला। देख मांग। सूर्यांश के दादी सूर्यांश बर खाऊ ला हे। काय कथे, पकौड़ा नहीं ले रहे, काहे वाला? संगवारी हो, खाना पीना मोर बन चुके हे, बस सब्जी थोड़ा से 10 मिनट, 5 से 10 मिनट बचे हे, मतलब पानी डाले हो, बस बरी आलू बनात हो तो डबके बर, फिर बाकी सब बन चुके हे। खाना बनात बनात मैं वीडियो शूट नहीं कर पाऊँ संगवारी हो, है ना। अभी डबके नहीं है सब्जी है, उबाल लिया है। खाना पीना बन जही, ओकर बाद खाना पीना देबो सब कोई ला। ट्राईपॉड ला लाए रहते हो ना तो शूट करत बनथे, और ट्राईपॉड नहीं लाए हो संगवारी तो वीडियो शूट नहीं करत बने। खाना बनात बनात थोड़ा दिक्कत होथे, तभो ले बनाए ल पड़थे। तो ठीक है, बने रहो ब्लॉग में, मिलथन थोड़ा देर बाद। टाटा। बाद में काम का, तभी तो दो मान का दे से। हाँ? अभी तो बाहर तो का दे से। नहीं तो कुछ काम करत ना थोड़ा सा पन। ते बैठ, ते तो दादी बर निकाल रहा हूँ। बाड़ी जात हस का? 2 मिनट रुक। तो चलो देखाथन संगवारी हो दादी बर। पापा नहीं आए, पापा अपन काम से, माँ कुछ काम करत ना तो थोड़ा टाइम बाद खाही, 10 मिनट। टीवी का आवाज बहुत आथे। नहीं, हाँ, अपन सूर्यांश खा डरिस, सूर्यांश के पापा भी खा डरिस, सब कोई एक साथ खाथे। लेकिन आज ना मोर पति देव अउ माँ ह कुछ काम करत हे, तो मन थोड़ा 10 मिनट बाद खाही, तो दादी ल दे दो। पापा तो आए नहीं है अभी तक से, है ना। हाँ, टाइम भी हो गया संगवारी हो, 9 बजने वाला है, तो दे देथों। पापा थोड़ा लेट आही तो मिलथन, खाना वाना खाबो सब कोई अब। संगवारी हो, रात बहुत हो चुके है, आज के वीडियो ल इकर एंड करत हों। मिलथों नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट संगवारी हो, राधे राधे, शुभ रात्रि, टाटा।